राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी कहानी लेके आई हूँ भाई, सत्य घटना पर आधारित। सुनियो और बताइयो आपने किसी लगी, के सीखण ने मिल्या। तो सुनियो भाई। तो एक आदमी का भाई दो बेटे थे और दोनों बेटे भाई उसने खूब अपने मेहनत करके न पढ़ाए लिखाए, कामयाब बना दिए दोनों बेटे। सारा सब किमे भाई अपनी जिंदगी का जमा निचोड़ ला दिया उनके ऊपर। सारा भाई पीसा धेला जो भी भाई उसका धोरै प्रॉपर्टी थी, क्यूकरे न क्यूकरे मेरे बेटे भाई कामयाब हो जावें, कमा तो ये फिर भी लेंगे। तो पढ़ लिख गए, पढ़ लिख के ना भाई बड़ा बेटा तो भाई उसका वो फौज में लाग गया और छोटा बेटा पढ़ लिख के ना डॉक्टर बन गया। तो दोनों का ब्याह कर दिया। तो डॉक्टर था जौन सा भाई, वो तो चला गया विदेश में, और जौन सा भाई फौज में था, उसकी भाई घरआली थी घरां, तो माँ बाबू भाई रह गए ओड़ै। भाई छुट्टी आवे, समझा के जावे के मेरे माँ बाबू ने सुथरी ढाल राखिए, मेरे माँ बाबू ने भाई सेवा करिए इनकी। बहुत मेहनत करके ना भाई, बहुत दिहाड़े भर के ना मेरे माँ बापा ने भाई कामयाब बनाए हाँ, इन्हें की बदौलत भाई आज हम इस मुकाम पे हाँ। तो मेरे माँ बापा ने भाई किसी भी चीज़ की कमी नहीं होनी चाहिए। तो वा बोली, ठीक सै, मैं इनकी खूब सेवा करूँगी, संभाल लूँगी। तो उसने भाई कुछ दिन तो राखे मड़े ठीक है, और फिर तो भाई उसने जमा वह दूभर हो गए दोनों माँ बाबू। ना तो भाई उन्हें रूसे सूखी पाकी रोटी देवे, ना उन्हें भाई कुछ। और भाई अच्छे बुजुर्ग हो गए थे वह, तो वह भाई उसने क्याहें कै नी हाथ लाण देवे उन्हें, अपनी मर्जी तै जिसा भाई आला सूखा दे दे, खा ले। अर वा भाई कुआं शहर में जावे, कुआं भाई किते अपना नुए जितना खर्चा करना हो भाई, अपने ऊपर तो खर्चा भी करे। और उनने भाई दवाई भी नहीं टाइम पर दिवावे, कुछ हो जा तो। और बेटा का फोन आवे, बेटा पूछे अपने माँ बाबुआ ने, एक ठीक ढाल राखै है थारी बहू, ठीक सेवा हो रही है? तो भाई वहाँ अपने बेटा आगे तो बेचारे झूठ बोलते हैं, एक बेटा म्हारी ठीक सेवा हो रही है, बिल्कुल टेम पर हमने नहाण ने दे दे है, टेम पर खाण ने दे दे है, और जमा भाई म्हारी तो जमा सुथरी सेवा कर रही है बहू, और बेटा तू अपना सुथरी ढाल अपना ड्यूटी करिए। तो भाई वह बेटे ने भी नहीं दुख देना चाहवे, कि बेटा इतनी दूर भाई अपना ड्यूटी करे है, तो क्यों भाई उससे भी तकलीफ दी, देखी जाएगी जो होवेगा। उस बहू का भाई एक दिन बाबू किते भाई गाम जावे था और राह में भाई उस बेटी का घर पड़े था। तो वो अपना, उसने सोचा के आ तो गया है तू, और आया होया बेटी का फेट चाल। तो उसने भाई बेटी का घरां आ गया, आ गया तो भाई उसने के देख्या है कि भाई उसकी बेटी तो सासू न अर सुसरा न जमा खूब भाई गालम गाला और खूब उन्हें भाई अच्छी भूंडी कहण लाग रही है। तो बात के हो रही थी उस टाइम पे, तो वा तो भाई चली गई शहर में अपना सामान समून लेण, हांडण फिरण। और पाछे तो भाई उसने, उसके माँ बाबुआ ने, उसके सासू ससुरिया ने, तो उसका भाई बुजुर्ग है भाई, बालकां बरगा जी हो जा है। तो अपनी बहू तो बोल्या, थोड़ा सा हलवा कर ले, बोले मेरा हलवा खाण ना जी करे है। तो उसने हलवा बना दिया, तो अपना घाल के ना और खाण लाग गए। तो इतना में वा बहू आ गई, तो बहू का तो भाई आग लाग गई देख के ना हलवा। तो वा इस बात पे भाई लड़न लाग रही उसने, सासू गैल अर सुसरे गैल, किसी की आग लाग रही है थारे, तमने नू बेरा है कि कितनी कष्ट की कमाई है, तम कितना महंगा घी हो रहा है। तो भाई वो बुजुर्ग बोल्या, काए तू अपने ऊपर भी तो लावे है, इतना खर्चा अपने ऊपर करन लाग रही। बेटी, मेरा जी करे था, मैंने बनवा लिया, तो के बात होगी? बोल्या, तू तो बोल्या सारा दिन बैठा रहे है, जो कमावे है उसने बेरा है बोल्या, तेरी के बोल्या कमाई है? तो बोल्या, के बोल्या या कमाई तो बोल्या मेरी ना तो बोल्या मेरे बेटे की है, मेरा भी इतना हक सै बोल्या, मन्ने भी वो जाम्या है, पाल्या है, पढ़ाया है, लिखाया है। तो बोली, मैं भी बोल्या उसका ब्याही आ रही हूँ, तो मेरा है बोल्या इब सारा उस पर हक, थारा बोल्या कोई हक नहीं आड़ै, अपना बोल बाले, जिसी मैं देऊँ खा लिया करो, और फालतू जीभ चलाण की जरूरत नहीं है। कुआं थारा क्याहें ना जी करे है, कुआं क्याहें ना जी करे है, ठाली बैठे बैठे पे चट्ठे बहावैं हैं तमनै। तो भाई उसनै सो सुणाई उसतै। अर वो बाबू बाहर खड़्या हो गया ओट में, अर सुणन लाग रह्या भाई। बाबू कै तो जमा आग लाग गई भाई तन मन में। ओ तेरा बैरण है भाई, उसनै इतनी उम्मीद नहीं थी अपनी बेटी तै। क्यों वा घरां भाई सही थी, माँ बाबुआं तै खूब प्यार करै थी, खूब भाई अपना पढ़ाई लिखाई उसनै भी, पढ़ लिख रही थी नू तो। तो भाई बाबू पछताया उस बेटी की भाई सुण के ना, अक ओ हो हो, बेटी के बोल्या या तो कसूता काम कर रही है बोल्या, जमा जीणा हराम कर राख्या बोल्या इसनै तो अपणे सासू सुसरियां का। अर भाई वो अपणे आप नै कोसण लाग गया, अक किते मेरे में कमी रहगी भाई, म्हारी ये पाळत में कमी रहगी, है कि हमनै इसतै भाई पढ़ा लिखा दी, लाड भतेरे करे, लेकिन भाई हमनै इसतै वो संस्कार नहीं दिए होंगे, तो म्हारै किते भाई संस्कारां में कमी रहगी, है कि जो या भाई अपणे सासू सुसरियां गेल्या इसा व्यवहार कर रही है। तो भाई उसनै बहुत दुख होया अपणी बेटी की ये बात सुण के नै। अर वे बेचारे भाई बोले भी थोड़ी बार, फिर वा आकड़ै उनका भाई गाण देवै थी, तो वे चुप होके बेचारे भाई बैठे बैठे रोण लाग गए। आँख्यां में को आंसू आवैं भाई दोनों माँ बाबुआं के। तो अपणा बेचारा जमा दुखी होके ना, अर ओड़ै तै बिना मिले अपणी बेटी तै, अर आ गया घरां। घरां आया तो भाई उसके भी दो बेटे थे, दो बहू आ रही उसके, दोनों घरां बहुआं नै भाई आंदे पाणी दिया, चाह दी और भाई रोटी गरम गरम भाई खाणा ल्याई। तो उसकी भाई बहू भाई बहुत बढ़िया थी, तो बहुत सुथरी ढाळ भाई वह उनकी सेवा कर रही थी। तो सोच्या उसनै, देख बोल्या, एक तो ये मेरी बहू है भाई, अर एक वा मेरी बेटी है, देख वा के कर रही है, अर ये मेरै बहू आ रही भाई। ये देखो आगे तै आगे, जरूरत भी नहीं पड़ती हमनै कहण की, एक बै बोलांगे 10 बै बोलेंगी, एक बै चीज मंगावांगे भाई तो आड़ै खड़ी पावेंगी। तो भाई वो मने मन सोच्या उसनै, अक भाई देखो कितना फर्क है, तो इब मैं के करूँ, के करणा चाहिए मन्नै? मैं तो भाई बहुत मेरी बेटी का भाई वो व्यवहार देख के ना, मन्नै तो अपणा आप तै भी भाई नफरत होगी के मेरे में, म्हारे में कुछ कमी रहगी कि हम उसनै एक अच्छी भाई शिक्षा, अच्छी परवरिश नहीं दे सके। तो भाई माँ बाप का भी सर झुका दे हैं इसी सी बेटी। तो उसनै बहुत पछतावा होया भाई अपणा आप पै। तो नू ए भाई वो उमण धूमणा हा बैठा था, तो उसकी भाई घरआली पूछण लागी, "के बात सै?" बोल्या, "तू गाम गया था अर बेटी कै भी कहवै था," बोल्या, "तू जाण की, राह में पड़ै है बेटी का भी।" बोल्या, "बेटी कै भी जाके आया, ना तन्नै बताई राजी खुशी की, ठीक सै कि ना सै, अर तू आया है जब का बस नुए बैठ्या है," बोल्या, "उमण धूमणा हा, किमे बोलता भी कोनी।" बोल्या, "बात बता, के बात सै?" तो बोल्या, "अक बात तो के बताऊं?" बोल्या, "किमे होया भी होगा।" तो भाई उसनै सारी बात अपणे घर आली आगै बता दी, जो ओड़ै अपणी बेटी कै घरां देख के आया था। तो भाई उस माँ नै भी उसकी नै बहुत अफसोस होया भाई, बहुत दुख होया और बहुत गुस्सा आया अपणी बेटी पै, के निर्भाग, हमनै इसी तो भाई उसतै कदे शिक्षा कोनी दी थी, पढ़ाई लिखाई लाड प्यार भी करया, फिर या उम्मीद नहीं थी हमनै म्हारी बेटी तै, के म्हारी बेटी भाई इतनी गिर जाएगी, इतना भाई घटिया वो काम करेगी। तो दोनों भाई बहुत पछताए और दोनों बतलाण लाग गए आपस में कि आपां नै के करणा चाहिए। उनका तो बोल्या उसनै जमा जीणा हराम कर राख्या है। मैं तो बोल्या उड़ै सुण के नै मेरा तो भाई, मैं तो धरती में गड़ गया। मेरा नहीं बोल्या, मैं नहीं उड़ै बोल्या, नुए नहीं गया, के मैं तो उसके सासू सुसरियां तै भाई आँख मिलाण जोगा नहीं रह्या। तो मैं शर्मिंदा था, इस करके मैं मिल्या भी कोनी उनतै, तो उलट पाए आ गया, तो मैं के मुँह लेके मिलूँ? तो अपणा वा उसकी घरआली बोली, "अक तू घणा वो ना करै, दुख ना मानै, काढांगे इसका भी कुछ हल।" तो वा बोली, अक भाई, ओ रक्षाबंधन आण लाग रह्या है, अर वा पोंछियां पै तो आवेगी, बुलावांगे उसनै पोंछी बांधण खातर। तो सोचांगे किमे। तो भाई उननै सारा परिवार नै और बहुआं तै भी बता दी भाई उननै ये बात। तो बहू भी बोली, शामिल होगी भाई उनकी उसमें, है कि भाई बेटी तै हमनै सबक सिखाणा है। तो बहुआं नै भी हाँ भर ली, है कि पापा माँ आप जुकर कहोगे हम नुए करांगे। तो भाई दुख हमनै भी होया बहुत घणा, है कि देखो उन बुजुर्गां गेल्या भी कितना गलत कर रही है म्हारी नणद। तो भाई उन्नै फोन कर दिया, रक्षाबंधन पै आ जाइए भाई, बाबू नै, माँ नै। तो आणा ए था भाई उसनै, वा हर साल आया करदी। तो अपणै रक्षाबंधन पै आगी। तो आके भाई के देखै है कि उसकी माँ एक भाई जो सब तै भाई बेकार पड़्या था स्टोर रूम, उसमें उसकी माँ की खाट घाल दी। अर ओड़ै भाई वा खांसै है, वा बीमार की भाई एक्टिंग करण लाग गी उसनै, के जमा बीमार हो री हूँ, खांसी मेरै, खांसी, बुखार, सब कुछ भाई बीमारी हो री है। तो इस ढाल भाई उसनै वो कर्या। तो उसनै देख्या के नै पूछ्या अपणै बाबू तै, अक मेरी माँ कित है बाबू? अक बोल्या, बेबे, तेरी माँ तो बोल्या आड़ै होगी, ओड़ै होगी बोल्या, स्टोर रूम में बोल्या उसकी खाट है। बोल्या, ओड़ै क्यां तै घाल राखी है? बोल्या, ओड़ै बड़ा घर पड़्या। बोल्या, स्टोर रूम में कोई बोल्या खाट घालण की जगह है? ओड़ै डगमडग पड़्या इतणा, मूसे मासे ओड़ै जमा बुरा हाल होया पड़्या। तो वा तो भाई उसकै तो आग लाग गी, माँ तो अपणी तै घणा लाड कर्या करदी। तो नू कोनी सोची उसनै भाई, के वो सासू सुसरे हैं जो, वे भी किसे के माँ बाबू हैं। तो अपणै धर के झोला अर गई भाजी स्टोर रूम में, देख्या तो भाई माँ तो खासम खासा अर जमा भाई धोरै अपणै तसला धर राख्या है। अर बोली, अक माँ। बोल्या, हाँ बेटी। बोल्या, नू कुकर? बोल्या, बेबे, बीमार सूं। नू कुकर के? फेर बोल्या, आड़ै क्यूँ घाल राखी है तेरी खाट? बोल्या, बेबे, घाल दी बोल्या तेरी भाभियां नै, पूछ ले बोल्या उन्नै नै क्यां तै घाल दी। तो वा उनकी भाभी अर धोरै गई, तो वा भाभी भी भाई राम रमी होई, तो भाभियां तै भी छोह म्ह आगी। बोल्या, हो री सै राम राम, पहल्यां नू बताओ बोल्या, अक मेरी माँ की खाट स्टोर रूम में क्यूँ गेरी तमनै? अर वा बीमार पड़ी, ना उसकी कोई चाह की न पाणी की, ना उसतै दवाई बूटी कुछ नी। तो बोल्या, क्यूँ कर रही हो मेरी माँ गेल्यां तामाशा? तो वा बोली, अक और बोल्या, आड़ै इस सुथरे घर में बोल्या, या खांस खांस के ना बोल्या, थूक के ना भर दिया सारा घर बोल्या, हमनै तो जब बोल्या ओड़ै स्टोर रूम में गेरी है। अर दवाई नै बोल्या, दवाई के दवाई हो जाएगी ठीक, क्यां म्ह चाहिए है बोल्या हमनै भी, या मरेगी मर जाएगी बोल्या, हमनै के ठेका ठा राख्या है बोल्या इसका। अर बोल्या, के या कुछ ना हो रहा बोल्या, इसका फंड कर रही है। तो अपणै ये सारी बात भाई सुण के ना उसकै तो आग लाग गी। तो अपणी भाभियां नै लाग गी गाल बकण। नूनै तो भाई भाभी कहवै, अपणै जो भाई उन पै कह्या जावै, अर नूनै तो वा। तो फेर भाई वा भाभी बोली, अक बोल्या, ज्यूकर हम चाहवांगे नी, बोल्या, इब तो इस घर में न्यू ए होवैगा। इनकी बोल्या भतेरी चाली तेरे माँ बाबुआं की, बोल्या, इब ना चालण दें हम, इब तो म्हारी चालेगी बोल्या। तो वा नणद बोली, अक थारी कुकर चालेगी बोल्या, पहले या घर बोल्या मेरे माँ बाबुआं का है, इननै बोल्या अपणे हाथां तै मेहनत करके सब किमे कर राख्या है, तो थाम क्यूकर होगी बोल्या घर की चौधरण, जब ये जीण लाग रे, इनके मर्या पाछै तो थाम सो लियो। तो ये इतणे जीवैं हैं, इतणा इनका है, थाम के मांगो इस घर पै? तो भाई या बात तो उस पै भी लागू होवै थी। तो अपणै भाभियां गेल्यां जिद्दम जिद्दा। तो या बात सुण के ना भाई नून तै माँ उठ के आगी अर नून तै बाबू, तो दोनुआं नै भाई उस छोरी के मुँह पै एक नै भाई नून तै तमाचा जड़ दिया अर एक नै नून तै जड़ दिया। तो वा तो भाई धोली होगी छोरी तो, अक माँ बाबू, आपनै यो के करया बोल्या? मैं तो थारी ओड़ में लाग के ना मेरी भाभियां गेल्यां लड़न लाग रही हूँ, अर तमनै मेरे आके बोल्या थप्पड़ मारे। उसका बाबू बोल्या, अक बेबे सही कहवै है तू जमा, म्हारा ए है बोल्या सब किमे, अर कामयाब भी बणाए हाँ। फेर बोल्या तू तेरे सासू सुसरियां का क्यां तै कोनी बोल्या? तो भाई या बात सुण के ना अर वा तो धोली होगी। बोल्या, या बात किसनै कही है आप तै? अक मेरे सासू सुसरियां का कोनी, अर मन्नै तो कदे कोनी कही थारे तै के ना कुछ या बात। अक आप नू कुकर बोले? बोल्या, बेबे, तो उसनै भाई बाबू नै सारी बात बता दी। अक मैं गया था बेबे गाम में, अर मन्नै सोच्या अक ले बेटी कै भी मिल आऊँ, लोवै आ रहा हूँ। तो मैं गया तो बे तेरे घरां, मन्नै देख्या, ओड़ै तू बोल्या तेरे सासू सुसरियां तै वे शब्द बोल रही थी, बोल्या जो कोई भाई दुश्मन तै भी नी बोलै। तो वे शब्द सुणे मन्नै, अर तन्नै बोल्या नू कह्या, अक थारा कुछ नी, क्यां कै हाथ नी ला द्योगे ताम, ना तू रसोई में बड़ जाएगी, ना थारी जीभ चठोरी हो रही है, अर थारा कुछ नहीं है, मेरे खसम की कमाई है। कही थी नी बोल्या ये सारी बात। तो भाई कह राखी थी उसने, उसका तो हो गया वे नू है कि हाँ, बाबू ने तो सारी सुन ली। बोल्या, मैं ये सारी बात तेरे बारणा आगे ओट में हो के न खड़्या खड़्या बोल्या उड़ै सुणन लाग रहा था। अर मैं तो धरती में भाई गह गया, मैं नजर मिलाण जोगा नहीं रहा तेरे सासू सुसरियां तै। अक जब मेरी बेटी देखो भाई अपने सासू सुसरियां गैल के बर्ताव कर रही है, तो मैं बिना मिले उल्टा आ गया। अर तन्नै बोल्या तेरी ये सारी मैं करतूत देख के न, तो तन्नै बोल्या माँ बाबू तो इसे लागे, वह किसे के माँ बाबू कोनी, जिन गैल बोल्या तू इतना पशुआं तै भी, जानवरां तै भी भूंडा बर्ताव कर रही थी तू उनका गैल। तो भाई उन माँ बाबुआं ने इतनी कही, उन तै बहुत घणी कही। बोल्या फेर ये बोल्या मेरी भाभी कुण सा कम सै बोल्या, मन्नै कर दिया तो क्या हो गया, ये भी तो कर रही है बोल्या थारे गैल। तो जब उसने बताई, बोल्या ये कुछ कोनी कर रही, बोल्या मेरी बहुआं बरगी तो बहू है नहीं होनी, इनके माँ बाप तो बोल्या धन्य हैं, बोल्या जो इसी इसी बेटी भाई जाम के ना इसी बढ़िया परवरिश दे के ना भाई म्हारे घरां आ रही है ये। तो बोल्या बेबे म्हारे पालन में कमी रहगी, म्हारी ये परवरिश में कमी रहगी, जो तन्नै भाई इसा काम करया अपने सासू सुसरियां गैल। बेटी तेरे तै या उम्मीद नहीं थी, जिसा भाई मैं देख के आया हूँ, तो इसा तो भाई कोई दुश्मन तै दुश्मन गैल भी नहीं करे। तो भाई खूब कही उसने, अर बोल्या मेरी बहू देख, बोल्या पाणी तै, नहाण तै, खाणे तै, एक बै बोलूँगा, बोल्या जिबे खड़ी पावेंगी, अर सारा काम आगे तै आके बाबू, बाबू, माँ, माँ, सारा दिन बोल्या इनका मुँह सूखे, अर तू देवे बोल्या बोल दे सीधी गाल। के जीणा है बोल्या म्हारा? हमने भी बोल्या गाल देवा रही तू, इब तेरा आगे ना देवेंगे और पड़ोसी सुनेंगे, नुए कहेंगे, आच्छी खानाबदोशां की आ रही है, बड़ रही है घर में, के जीणा हराम कर राख्या भाई बूढ़ा बुढ़िया का। तो तन्नै तो भाई म्हारी जमा बेइज्जती कर दी बेबे, म्हारी भी गैल कर दी तन्नै तो, हम भी बदनाम कर दिए तन्नै तो। तो भाई उन्नै सौ सुनाई, तो फिर उसने भाई अपनी गलती का पछतावा होया के बाबू मन्नै माफ़ कर दे, अर मन्नै आज तै बस प्रण ले लिया यू के मैं भी एक अच्छी बहू बन के दिखाऊंगी। अर बाबू जितनी होई, होई, जो होई मेरे पे गलती, तो मन्नै माफ़ कर दे। बोल्या, बेबे, माफ़ी मेरे पे के मांगे है? माफ़ी उन पे मांग जाए के ना। बोल्या, हम तो उए बहुत शर्मिंदा हाँ, उन पे मांग अर उनकी सेवा कर, क्यूकरे तेरा यू पाप उतर जा। तो वा तो अपने बांध बूंध के भाई पोंची अर चली गई उल्टी ए। जाके देखे तो के देखे भाई, वह बेचारे उसकी अत्याचारां तै बहुत दुखी हो गए थे। अक इसा भाई घर तै तो रहना अच्छा, इस तै तो भाई हम किते अनाथ आश्रम में जाके भी रह लेंगे नी, वो भी बढ़िया, ओड़ै म्हारा सुथरा टेम कट जाएगा। कम तै कम कोई सारा दिन भाई नू कोई गाल तो नहीं देगा, कोई चोल्हे तो नहीं सुनावेगा। तो आधी हाण भूखे भाई, आधी हाण छके, तो टेम पर रोटी तो मिलेंगी। तो उनने के प्लान बना लिया, अक बस बहू का आंदे, उनने अपनी सारी तैयारी कर ली, अक उसका आंदे अर आपां अनाथ आश्रम में चालांगे, कोनी रहंदे आपां आड़ै। तो अपना आगी बहू उनकी भाई, आगी तो देख्या के ये तो भाई किमें तैयारी सी कर रहे हैं। अक बेटी आगी, बोले आगी, आंदे भाई दोनों आके पां चुचकारे। अक ओहो, यो आज पश्चिम कानी तै भाई सूरज कुकर लिकड़्या, या पां चुचकारने तो दूर, या भाई म्हारी शकल भी नी देख के राजी होवे थी, धोरे भी नी खड़्या होया करदी या तो, नु कहा करती बांस आवे थारे में तै। तो आज तो भाई इसने म्हारे पायां का हाथ ला भाई, उन्हें सिर पुचकार दिया। अर भाई खुशी भी हुई थोड़ी सी। तो फिर बोले, अक बेटी संभाल अपना घर, अर हम तो जावां हां। बोल्या, बाबू कित जावेगा? बोल्या, बेटी किते जावां भाई हम, फिर म्हारे पे भाई सहन नहीं होंदी, बहुत सहन कर लिया हमने बेटी, हमने माफ़ कर दे, म्हारे पे जो भी गलती हुई है, तो हम भाई किते भी अपने चाहे अनाथ आश्रम में जावां, हम किते भी जावां। तो भाई जब उसने माफ़ी मांगी अपने सासू पर सुसरा पे, अक माँ बाबू मन्नै माफ़ कर दो, बहुत गलती होई मेरे पे, बहुत बड़ी गलती होई, बहुत मन्नै आप पे अत्याचार करे, बहुत मन्नै भाई पाप करया, भगवान भी माफ़ नहीं करेगा मन्नै अगर आप माफ़ नहीं करोगे। तो आज के बाद भाई मन्नै प्रण ले लिया कि आज के बाद जब मैं एक बार भी आपका दिल दुखाऊं, एक बार भी कोई गलत अपशब्द आप तै कहूं, तो आप बेशक तै चले जाइयो। मैं रोकूं नहीं गी आपनै, मैं आपनै रोकूं नहीं गी, लेकिन मेरे कहणे तै आप रुक जाओ, और फेर जै मैं आपके गेल्यां कुछ गलत करूं तो फेर आप बेशक चले जाइयो। तो भाई, वह भी भाई बहुत खुश होए मने मन, भाई अपना घर छोड़ के कुण राजी होवै है, वो तो उनकी मजबूरी थी भाई। वो बस बर्दाश्त तै बाहर हो गया था भाई उनका वो प्रताड़ना। तो अपने बेचारे भाई, ठीक है बेटी, बोल्या, तू कहवै है तो रुक ज्यां हम भाई, घर तो छोड़ के हम भी नहीं राजी, तो मजबूरी में जावां थे। तो फेर वह भाई अपने उननै भी भाई, अक बेटी कोई बात नहीं, गलती भाई बाळकां ही पै होवै है, म्हारे बाळकां पै भी गलती होवै भाई, माँ बाप तो भाई माफ करण के बणाए हैं, कोई बात नहीं। अक सुबह का भूल्या बेबे सांझ नै घरां आ जावै, तो भूल्या नहीं कह्या जांदा। तो भाई गले गले फेर वो उसका भाई समधी भी आ गया, तो उसने भी माफी मांगी, अक मन्नै माफ कर दे जी, मैं मेरी बेटी की तरफ तै माफी मांगू हूँ, और मेरी तरफ तै भी भाई मन्नै भी, मैं अपनी भी गलती मानू हूँ, अक मेरी ए भाई परवरिश में कुछ कमी रहगी, जो मेरी बेटी नै भाई आपके गेल्यां न्यू अर न्यू करया, उन्नै सारी बात बता दी। अक मन्नै भाई मेरी बेटी की वा बात उस दिन सुन ली थी। मैं आया था घरां, लेकिन मैं आपके घरां नहीं आया शर्मिंदा, मैं नजर नहीं मिलाण जोगा था आप तै, इस करके मैं भाई उल्टा ए चल्या गया। तो भाई जब उनके गिले शिकवे दूर होए और फेर उसने भाई अपने सासू ससुरियां की खूब सेवा करी, मन तै तन तै, तो बहुत भाई अच्छा होया है कि वा भाई अपने बाबू नै, माँ नै, भाई भाभियां नै ला के परिवार नै देखो एक बेटी तै सबक सिखाया और उनका भाई टूटदा होया घर, जो बुजुर्गां का भाई बिचार्यां का जमा जीणा हराम कर राख्या था उसने, तो एक अच्छी भाई उनका जो भी जिंदगी बच रही थी वा बढ़िया कटी। तो नू ए कहवां हां बेबे, अपनी बेटी नै धन दौलत कुछ भी ना देओ, चाहे भाई पढ़ा भी चाहे बेशक कम देओ और चाहे कुछ भी ना देओ, लेकिन परवरिश इसी देओ कि आगे जाके आपकी बेटी ज्यूकर भाई अपने माँ बाप नै समझै है, नुए अपने सासू सुसरिया नै समझै, ज्यूकर अपने बाहण भाई तै भी लाड करै है, नुए अपनी नणद देवर तै लाड करै। तो या परवरिश दो भाई, ज्यूकर तू इस परिवार में रही है, नुए बेटी आगे परिवार में रहिए। लेकिन बेबे कई बार के होवै है, बेटी भी भतेरी बढ़िया है, बेटी रहण की कोशिश करै है, तो कई बार भाई अगले इसे फेट ज्या हैं कि बेटी नै रहण नहीं देंदे। और कई बार ऐसा होवै है कि सारे ढाल की दुनिया है, कि बेटी इसी हो ज्या है, वा नू सोच ज्या है, घर में पैर धर दें, जणू ही तारा हो गया सब किमे, ये तो ठाई गिरे हैं आड़ै, ये तो ऊँ संभाल रहे थे तेरे घर नै। तो कई भाई इसी हो ज्या, जांदे नू हो ज्या, जणू बस हम चौधरण बन जावां इब। अर इनका के है, म्हारा हाथ का दिया खावां, हाथ का दिया पहरें, हाथ का दिया सब किमे करें। तो वे भतेरी इसी हैं, दुनिया सारा ढाल की है। तो नू ए कहवां भाई, अपनी बेटी नै अच्छी शिक्षा दो, अच्छी परवरिश दो। बेटी नै भाई एक घर नहीं, दो घर बसाणे होवै हैं। अपने परिवार की तरफ तै भी भाई बेटी नै, अपने परिवार में तो भाई वा सही रहवै है, क्यों ओड़ै तो भाई वा जामी पाली सब किमे उसके भाई लाड होवैं सारा ढाल के। लेकिन परिवार तै भाई सासरे में जावै है तो ओड़ै भी कई नू चाहवैं भाई ओए होवै। तो भाई पीर तो पीरे होवै है अर सासरा सासरा ए होवै बे बाहण बेटियो। तो हम सासरे नै भी भाई अपने हिसाब तै ढाल सकां हां। जो अच्छे काम करांगे भाई, सब तै प्यार तै रहवांगे, लाड तै रहवांगे, सब में मेर करांगे भाई, डांगर पशु में भी, सासू सुसरिया में भी, नणद देवरा में भी, तो वे कितने एक दिन में म्हारे तै दूर रह सके हैं। तो उनके भी मन में आवेगी, जे भी या मेरी भाभी भाई, म्हारी भी या बहू बेटी म्हारे तै इतना लाड करे है, इतनी मेर करे है, तो हम क्यों नहीं करां भाई? या भी अपने माँ बाप छोड़ के आ रही है, पीर छोड़ के आ रही है, तो हम भी भाई इसने नुए रखांगे। तो घर भाई नून तै भाई वह नू सोचेंगे, और नून तै वह नू सोचेगी भाई मेरे हैं, नून तै वह सोचेंगे भाई या म्हारी है, या दूसरी नहीं है, तो इसने आड़े रहना है भाई, यू इसका घर है। तो घर भाई स्वर्ग के समान हो जाएगा। तो बहन बेटियों बताइयो किसी लागी आपनै भाई या घटना। तो बहुत बढ़िया करया भाई उस बाप नै, उस परिवार नै, एक बेटी तै भाई सबक सिखाया। और वा बेटी भाई सबक लेके नै भी भाई नू कहा करें, सुबह का भूल्या शाम नै भाई घरां आ जाए, वो भी बहुत बढ़िया होवै है। अगर एक आधा ऐसा होवै भाई कुछ भी कर ले, चाहे है कि वो माने ही नहीं, चाहे कुछ भी कर ले, चाहे माँ बाप समझा लो, चाहे भाई पड़ोसी समझा लो, चाहे खसम समझा लो, एक आधी लुगाई सी होवै है, वा क्यूकरे भी नी मान्या करदी बाहण बेटियों। सारा ढाल की दुनिया है बेबे। एक अच्छा इंसान बणो, यो इंसान का जीवन मिला है, तो अच्छे अच्छे काम करके जाओ भाई, अच्छाई लेके जाओ, बुराई क्यों लेके जाओ? तो बुराई का तो बोझ इतना हुआ है भाई, आप डोडो मर जाओगे तो लेकिन गाले मिलेंगी, और भलाई लेके जाओ भाई, तो भलाई तो भलाई हुआ है भाई, वा सदियां तक याद रहेगी यार। बड़ा सदियां तक भाई लोग याद रखेंगे, रे बड़ा भला आदमी था रे, मरया पाछे भी लोग याद करेंगे, बड़ा भला था भाई, बड़ा काम आया करदा सबका, बड़ा मीठा बोल्या करदा रे, बड़ा मदद करया करदा भाई, दुख सुख में आगे खड़्या रहा करदा। तो अच्छे की तो भाई अच्छे गुण गाए जाएंगे और बुरे के बुरे गुण गाए जाएंगे। तो बताइयो वे बाहण बेटियों, किसी लागी आपने या कहानी? तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।